करिया करिया, करिया करिया। हाँ। मया मोला तोर से भारी लागे, लागे। हाँ। ए छल छबीला रे, सुंदरा रंग रंगीला रे, मोर कर मार गरी खावे, खावे, खावे। कांदा पोंगा के बरी बनाथन, लेड़गा बरी। हाँ, हाँ। रखिया के बरी बनाथन, रखिया बरी। हाँ, हाँ। अउ एक ठन छोटे छोटे में उरिद दार के अदौरी बरी। अच्छा, अच्छा। त बरी मन के घलो नाम धरे लगथे ना। हाँ, हाँ। सबके नाम रख। हाँ। बिना अब हो गे। हाँ, अब हाँ। संगवारी हो, अतेक दूर से आहे मिले बर मोरो घर। त संगवारी हो, लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, अब मस्त उमेंद कर दू, चंगा कर दू, बढ़िया एकर मते ये ला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन आ हन तेली टोला, वहाँ हवय परमिला दाई के घर। वो यूट्यूब में वीडियो बनाथे दाई ह बहुत अच्छा अच्छा। तो दाई से मिलथन संगवारी हो, ओकर से कुछ गोठ बात करथन। तो वीडियो अच्छा लगे संगवारी तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो संगवारी हो, ये हरे परमिला दाई के घर, देख सकत हव कतना सुंदर घर हे। अउ अच्छा। तो संगवारी हो, दुर्गा ह हमर मन बर चाय बना के लानिस हे, देख सकत हव वीडियो में। अउ हमन ला चाय दिस हे, दे बहुत अच्छा चाय बनाथे गुड़िया ह। सब ला चाय बांटत हे गुड़िया ह। तो सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। त दाई, आप मन ह कब से वीडियो बनाए के चालू करे हव? मेहा वीडियो, हाँ। कोरोना लगिस हे तब के बनात हन वीडियो। हाँ, हाँ। ओ दारी का बने वो दुर्गा, बतान बेटी, मैं भुला दूँ त ते बताए करना बेटी। यूट्यूब। हाँ, हाँ। वो तो। ऐसे का? नहीं, आओ। त दाई, अभी आप मन ह का करथव दाई? अब का करबो, हमर डहन खेती किसानी के दिन आहे। हाँ, हाँ। अपन एक कन स्कूल डहन चल देथन, स्कूल ले आके घरे में भुला जाथन। हाँ। मन लगथे त खेतो डहन चल देथन। अच्छा। हमर गंवई गाँव के अब्बड़ एती तेती घुमई फिरई ताय। हाँ। त दाई, आप मन के खेत कते कन होही दाई? हमर मन के खेत एक कन हावे, जादा कन नहीं हे। हाँ। त थरहा वरहा लगायल जाथे दाई? हाँ, लगाबो, अभी थरहा डला हे। हाँ, हाँ। आज एक पानी गिरे हे, अब काली तिहार मानबो। हाँ। परसों के दिन चालू होही कहात हे। हाँ, हाँ। त जाबो इसे खने ला। हाँ, हाँ। हाँ। त साग भाजी के वीडियो बनाथस दाई, त सबसे पहली कौन से सब्जी के बनाए रहेस वीडियो, जे वायरल हो रहिस हे? सबसे पहली हाँ। मैं हा बनाए रहे हाँ, हाँ। कांदा पोंगा। ओकर अच्छा। नाम कंछैया भाजी। हाँ, हाँ। वो पहली में, सबसे पहली में बनाए हूँ। हाँ, हाँ। त जिमी कांदा। जिमी कांदा। हाँ, जिमी कांदा। हाँ, त ओला वो वीडियो ला नंबर मोर जिमी कांदा गे हे। हाँ, हाँ। अउ जिमी कांदा के भाजी, हाँ। कंछैया भाजी नाम होथे। अच्छा, जिमी कांदा भाजी होथे। हाँ, भाजी होथे। त ओला बनाए हे। अच्छा। त ओकर नाम भाजी होथे। हाँ, हाँ। भाजी, भाजी, कई ठन भाजी। हाँ, हाँ। अमारी भाजी होथे, चेच भाजी होथे। त हमर कांदा पोंगा के भाजी के नाम ला ना, भाजी के नाम ला हाँ, हाँ। कंछैया भाजी नाम दे। अच्छा, अच्छा। अउ वो जैसे पोंगा होथे, ओकर बरी बनाथव कि नहीं बनाव दाई? बनाथों। हाँ। बनाए हूँ ना मैं, ये साल नहीं बनाए रहे हूँ, अगले साल बहुत अकन त वो बरी ला का नाम से जानथे, मतलब का बोलथे ओला? बरी ला? कांदा पोंगा के बरी कथे। अच्छा, हम लेड़गा बरी, लेड़गा बरी ना? बरी के नाम लेड़गा बरी। अच्छा, लेड़गा बरी। कांदा पोंगा के बनाबे अउ बरी के नाम ह नहीं, हाँ, हाँ। लेड़गा बरी नाम ह। अच्छा, अउ जैसे कि का का बरी बनाथव दाई आप मन? हमन ह बनाथन कांदा पोंगा के बरी बनाथन, लेड़गा बरी, हाँ, हाँ। रखिया के बरी बनाथन, रखिया बरी, हाँ, हाँ। अउ एक ठन छोटे छोटे में उरिद दार के अदौरी बरी। अच्छा, अच्छा। त बरी मन के घलो नाम धरे लगथे ना, हाँ, हाँ। सबके नाम रख। हाँ। बिना नाम के कोई चीज नहीं। हाँ, तो दाई जैसे आप मन के बाड़ी हवे ना ओती? हाँ, बाड़ी। तो बाड़ी में का का होथे? बाड़ी में अभी का हे, सेमी लगा हन, हाँ, हाँ। तोरई लगा हन, हाँ। अउ वही दे जिमी कांदा मन जागे हे तीरे तीर। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ। अउ रखिया बरी बनाथव कि नहीं बनाव? बनाथों, रखिया बरी घलो बनाथों। हाँ। अउ वो यही ला जिमी कांदा ला कामा बनाथव, खट्टा में कि अइसने? जिमी कांदा ला खट्टा में बना लेथन। हाँ, हाँ। अउ मसाला भी बन जाथे। हाँ। अब जानथस नहीं, हाँ, हाँ। आजकल हाँ, हाँ। कोनो हा मसाला ल बने कथे, हाँ। कोनो हा अमसुर ला बने कथे। हाँ। अमसुरे में बना लेथों, बंगाला डाल के। हाँ, हाँ। हल्का से बंगाला डार, मही डार, हाँ। बन जाथे। हाँ। त दाई, अभी तेहा काय करत रहे हस? कुछ काम वाम करत रहे का? हाँ, मैं हा अभी चावल बीने बर बैठे रहे। हाँ, हाँ। हफ्ता में एक दिन मोर छुट्टी। हाँ, हाँ। त छुट्टी कतेक दिन एकदम मोला तिहार असन घलो लगथे। हाँ, हाँ। त तिहार के दिन सब झन मुड़ी कान धो धुआ के नहाही, ते कन नहाबे तहन ढेर लगथे। हाँ, हाँ। त आधा बुता मोर ओत हो जाही कहिके, एक आधा मेला चौन ला अल्होरहूँ कहिके, मैं अल्होरे बइठे। हाँ। दिन भर कमाबे त कन झांसी नी लगथे। हाँ, हाँ। हाँ, ओकर से। त जैसे कि दाई वीडियो बनाए बर कतेक दूर दूर के आदमी मन आथे? बहुत आथे। हाँ, फिर भी एक आध ठक नाम बता दे, कहाँ कहाँ तक के आदमी आथे? अभी नारी से, बनबोड़ के आ रिहिसे, हाँ, हाँ। अउ भेलई के मन आ रिहिसे, हाँ। अउ ये गाड़ी में आ रिहिसे, कोन गांव के वो? जानत हो कोन गांव के भुवन? वो गाड़ी में आ रिहिन तेन मन। भोपाल ले घलो आ रिहिसे। भोपाल से ना? हाँ, भोपाल से घलो आ रिहिसे। हाँ। बहुत दूर दूर से आथे ऐसे। हाँ, हाँ। अउ आते छे ऐसे महीना दिन, डेढ़ महीना में ना, अउ बहुत दूरिहा वाले मन हा दू झन, तीन झन पहुंची जाथे। हाँ, त दाई जैसे तोर 1 लाख सब्सक्राइबर हो गए हे, हाँ। त प्ले बटन तो मिले होही? हाँ, मिले हे। हाँ, त वो हा कब मिले हे दाई? मतलब के महीना हो गए होही? महीना दिन हो गए। के तारीख के मिले बेटी? हाँ, वही है। वो बटन है, चांदी के बटन है, देखा ना? हाँ, चांदी के बटन। हाँ। हाँ, 2 हफ्ता हो गया। हाँ। त कैसे लगिस दाई, जैसे बटन ह मिलिस त? हमार तो नतनीन मन अब्बड़ नाचिस, हमार दादी ल का इनामी मिलत हे कि। हाँ। अब्बड़ खुश रही। हाँ, हाँ। त वीडियो कोन कोन बनात हव दाई? वीडियो एक मैं बनात हूँ, लइका मन आ जाथे अपन कुछ कहीं बोले बताए बर। हाँ, हाँ। लइका मन के का का नाम हे? लइका मन के केजल, हाँ। जाऊ बेबी, जया, दुर्गा। हाँ। ऐसे का? ज्यादातर वो दुर्गा बनाथे का ना वीडियो में? हाँ, दुर्गा घलो आथे, सबो झन आ जाथे ऐसे। हाँ, हाँ। फिर वो जो है, वो हाँ, वो ज्यादा में भिड़ जाथे। हाँ। त जैसे हमर देखइया दर्शक हे, त ओमन ला कुछ कहना चाहत हस का दाई? हैं? हमर दर्शक मन ला, देखइया मन ला कहीं संदेश दे दे। हाँ। अब दर्शक मन ला का कहूँ, वो मन तो मोरे कर बुड़े हे, वीडियो नहीं जाए तन मोर सुरता करथे। हाँ, हाँ। अब मोला वीडियो बनाए बर अभी समय नहीं मिलत हे संगवारी हो। हाँ। आज कैसे न कैसे दे बाहर ले आए हे तो बेचारा मन के शौक ला पूरा करे हमें। हाँ। अभी मोला समय से नहीं मिलत हे, हाँ। बनाहूँ, फिर अभी समय नहीं मिलत हे। अउ संदेश घलो आ गे हे, ते कहाँ चल दे हे? हमर परमिला दाई के वीडियो नहीं आत। हाँ। देखे असन नहीं लगत हे कहात हे। हाँ। त आज ये दे बनावत हों संगवारी हो। हाँ। मोर संगवारी मन आ हे, ते मन डालही ना, ते में देख लूहूँ। अउ एको दिन महूँ ह बना के डारहूँ। हाँ। अउ दाई, जैसे कि ते गाना वाना गाए वाला नहीं बनस? गाना वाना गाए वाले अभी नहीं बना हम। हाँ। अउ एक आध ठन गाना वाना आत होही के दाई, गा देना। मोला गाना गाए नहीं आए। ले, पुराना जमाना कहीं सुना दे, हाना वाना या कहीं जनौला उनौला। आई, कुछ। गाना गाए ल कथे बेटी, का गाना ल गाना ले, गाना गा दे ना। तोला आत होही ना? आना त एती आना, एती चला आना। बेटी, मोर कर एती आना। चला, हाँ। मोर ला ते चा अपन बता दे। ले बता तो। मोर ला ले, एक ठन गाना सुना दे। छबिला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर करमार गारी खाबे, खाबे, खाबे। हाँ। अउ गा देने का ठन। अउ का? का? ले ना गा दे। ले ना। ये। ले ना गाना है। हाँ, तोर काम नहीं। कोई भी गाना गा दे। कोनो भी गाना गा दे। जेन गाना तोला आथे, वो गाना गा। जे गाना गा दे। मोला नहीं आए गाना ना। रील बनाए हस ना। संगवारी हो। देखे हम इंस्टाग्राम में, तो गाना गा दे ना। ता संगवारी, इंस्टाग्राम में गाथस ना गाना। हाँ, चल गा। ले, गा दे कोनो भी गाना। कोई भी गाना गा दे। इनो नहीं गाइस ते गाना गा दे। हाँ, ते दूसरा वाले गा दे ना। अभी, हाँ, वो दे। हाँ। हाँ, चल। ले गा दे। ए गोरी ओ गोरी ओ, गोरिया गोरिया, हाँ। मया मोला तोर से भारी लागे, लागे। हाँ। ए छल छबिला रे, सुंदरा रंग रंगीला रे, मोर करमार गारी खाबे, खाबे, खाबे। वाह। अउ पढ़े ल जाथस नोनी? आना, आना। एती आ। पढ़े ल जाथस? हौ। कौन से क्लास में पढ़थस? पांचवी। पांचवी? इहें पढ़थस? त स्कूल में एको बार गाना गायस? हाँ, स्कूल में घलो गाना गाए हे, डांस चले हे। हाँ। एमे चले हे। हाँ, हाँ। ए, का वाले? हाँ। अउ ये गांव ला कोन गांव कहिथे दाई? तेली टोला। तेली टोला ना? अउ ये हा, जैसे गांव हा खैरागढ़ से कतेक दूरिहा पड़त होही? 16 किलोमीटर ना? 16 किलोमीटर हे कथे। हाँ। तेली टोला खैरागढ़ हे। हाँ, हाँ। अउ जैसे कि वीडियो बनाथस दाई, त ओमन ला कोन डालत होही वीडियो ला? ए डार, हाँ, तेली टोला ए गांव के नाम। हाँ, हाँ। हमन तेली टोला में रथन संगवारी हो। हाँ। अउ तुम्हर गांव के नाम कोन कोन? हमर गांव हरे कुम्हारी हरे दाई। कुम्हारी एको बार गेस रायपुर डहन? हाँ। बड़े तरिया हे। हाँ, हाँ। हाँ, ओती हे। ले एक आध बार आबे दाई, जइसे हमर गांव, त बताबे हमन ला। हाँ। हाँ, त एती जइसे जंगल हे, त जंगल में एती जानवर मन आथे कि नहीं आय दाई? हमर गांव तरफ नहीं आय, अपन अपन घरे डहार रथे अपन। हाँ, हाँ। हाँ। अउ जइसे ओती जंगल तरफ जाथा त ओती कुछ निकलथे कि नहीं, मतलब? नहीं निकले अपन। फोटो के वीडियो बना हस, तेमा देखे हन। अभी फोटो निकलही। हाँ, हाँ। अभी फोटो निकले नहीं हे, अब निकले के दिन हे फोटो के। अच्छा, अच्छा। अभी एक ठन कोलियारी भाजी कथे। हाँ, हाँ। वो कोलियारी भाजी के मैं बनाए रहते वीडियो। हाँ। कोलियारी भाजी ह चेरा गया। हाँ, हाँ। अउ वो ह नहीं, गोंदली भाजी अउ कोलियारी भाजी एक के दिखथे। हाँ, हाँ। त वो गोंदली भाजी ले नहीं, एक कोलियारी भाजी अब्बड़ सुंदर निकलथे। हाँ, हाँ। हाँ, बढ़िया रथे। अब वो चेचेरा पाना आगे। हाँ, हाँ। अउ एती जइसे कत्ते कन भाजी रहत होही दाई? हमर जंगल डहान? हाँ, हाँ, जंगल डहान। जंगल में कोलियारी भाजी अलग रही, हाँ। अमटी भाजी अलग रही, हाँ, हाँ। दू ठन भाजी मिलथे उहाँ। हाँ। त ये भाजी मन ह नहीं मिले ना, ओ डहान बजार वजार में कहीं नहीं मिले, जंगल के सब्जी हे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। अउ तेंदू पत्ता बर जाथव कि नहीं जाव दाई? जाथन, तेंदू पाना टोरे के दिन ले, तेंदू पाना टोरे ल जाथन। हाँ। तेंदू पाना सिरा गे तहन लकड़ी भी ऊपर अपन जाथे। हाँ, हाँ। एक आध दिन हमू चल देथन, शौक लगथे ते। हाँ, त ओला कइसे टाइप के हे करत हो दाई, जइसे गट्ठा बना के बेचथे, अइसे टाइप के कुछ? ओला घर में लाके हमन ह बनाथन ना। घर में लान के। हाँ, सुखई के बाद होथे? हाँ, एक एक ठन, एक एक ठन वो डहान टोरबो, टोर के लाके घर में बनाथन गट्ठा। अच्छा। त गट्ठा बनाथन, त वो डोली में झुकोए रथे फड़ी, हाँ, हाँ। त उहाँ लेके जमा करथन। हाँ, ओकर बाद ही होथे। हाँ, ओकर बाद वो झुकाथे, लाल हो जाथे। हाँ, हाँ। त जइसे कि दाई वीडियो बनाथस त कइसे लगथे? बने लगथे? हाँ, मैं तो का गोठियाओं, का बोले, कइसे बनाओ, का करे, मोला कोई, अतका दिन के बनात हों, मोला कोई अइहे नहीं लगे। हाँ। जइसे कैमरा के सामने जाथस त झझक लगथे कि नहीं लगे दाई? नहीं लगे। आदत होगे तब नहीं लगत होही? नहीं लगे हमला, अब आदत होगे हमें। हाँ, हाँ। कोनो हा ये दे ते आगे, ते हा कर दे, कुछ भी अपन कहीं आगे बोले गोठियाए ल बोल देन, बन गे वीडियो। हाँ। अपन सुधारत रहो, कैमरामैन मन देखते बैठो। अइसे का? हमर बात तो निकल गई। हाँ। त जइसे परमानेंट और मिलथे कि नहीं मिले दाई? अब मिलिस हे अभी। हाँ, मतलब अइसने का के मिल जाथे का? हाँ, अब वीडियो के हिसाब में मिलही। अच्छा, हर एक ठन हा थोरे होथे, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ, अपन हिसाब से। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहू। अगर वीडियो अच्छा लगही त लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। हाँ, त अब हो गे। हाँ, अब हाँ। संगवारी हो, अतेक दूर से आहे मिले बर मोरो घर, त संगवारी हो, लाइक कर दुहू, सब्सक्राइब कर दुहू, अउ मस्त उमेंद कर दुहू, चंगा कर दुहू, बढ़िया एकर मत ये ला। हाँ, इहाँ ले खुश होके जा। हाँ। तोर नाम का हे? सूर्य प्रकाश। हाँ, सूर्य प्रकाश। हाँ। आहे संगवारी हो, मिले बर मोर घर। बढ़िया, देख लुहू अब एकर वीडियो जाही। संगवारी हो, दाई से बात करके हमन ला अच्छा लगिस। अउ दाई के बात एकदम बहुत मिठास हे, एकदम अच्छा लगिस दाई से मिल के।